जइया शेरा वाली माई राजाऊ केहू जाई नहीं माई के दुआरिया रुस जइया शेरा वाली माई राजाऊ। Music by Aman Rao. Aman Rao. फरज बनाता मंदिर में राजा 9 दिन दिया बारे के अइला न घरे पूरा करी के राजा जी भाड़ा कुआरे के राजा जी भाड़ा कुआरे के। फरज बनाता मंदिर में राजा 9 दिन दिया बारे के अइला न घरे पूरा करी के राजा जी भाड़ा कुआरे के। 9 दिन लगल रहे मेला बानी घर में अकेला बात देवाना न के लेके जाई राजाऊ केहू जाई नहीं माई के दुआरिया रुस जइया शेरा वाली माई राजाऊ केहू जाई नहीं माई के दुआरिया रुस जइया शेरा वाली माई राजाऊ। Music by Aman Rao. Aman Rao. बोल सच्चा दरबार की और बेरी बेरी बात के तनो पाई तनिको बुझाला न तहरा हो देखेला नवरा तरिया वेला चल चल सैया तू बहरा हो चल चल सैया तू बहरा हो। बेरी बेरी बात के तनो पाई तनिको बुझाला न तहरा हो देखेला नवरा तरिया वेला चल चल सैया तू बहरा हो। जुगा के चरण में शीश कहे राइटर रशीस सुपर राजा बिन भजन के सुनाई राजाऊ केहू जाई नहीं माई के दुआरिया रुस जइया शेरा वाली माई राजाऊ केहू जाई नहीं माई के दुआरिया रुस जइया शेरा वाली माई